हेलो, नमस्ते। आप सभी भाई को न्यूज़ हंगामा भोजपुरी में स्वागत बा। तो आज एगो लेके आइल बानी खास न्यूज़। हमनी के बहुत ही सुपरस्टार सिंगर प्रियंका सिंह जी के आज एगो गाना आइल ह तेरे बिना। प्रियंका सिंह एंटरटेनमेंट से बहुत ही धूम मचा रहल बा, बवाल मचा रहल बा। और जाके उ चैनल पे उ गाना के सुनी और बहुत ही अच्छा गाना बा। तो हम ये कहब कि आप सब वॉच करी और लाइक कमेंट शेयर खूब करी। और बहुत ही अच्छा गाना बा, आज ही रिलीज भइल ह। तो आप लोग जाइए, सुनिए और सपोर्ट करिए और मेरे चैनल को भी सपोर्ट करिए। न्यूज़ हंगामा भोजपुरी में आप लोग का स्वागत है। आप लोग इस चैनल को भी प्यार दुलार दीजिए और प्रियंका जी को भी दीजिए। तो हम फिर आ रहे हैं अगला न्यूज़ लेके, न्यूज़ हंगामा भोजपुरी पे। हम शिवम सिंह पैर छू को प्रणाम करता नहीं।